जल्दी से विदा होती तो अच्छा बात रहे। हाँ चलो चलो देखिए रामलाल जी, जितना सामान पर पिकअप में लग दिया सो नदी को ऊपर खड़ी है। आज हम अपना बेटी घाट रुआ हाथ में दे रहलवानी। आज से रुआ एकरा के देखभाल करे बा, एकरा जिंदगी में कोनो ऐसा दुख तकलीफ ना आवे चाहिए। डोलिया उठा के कंधे जल में कहरे बेटी पर बेटी चाचा जी, तो हमनियों के इजाजत दी कि अब हमनियों के चला जाओ। ठीक है, जीते रहेंगे। अरे तू कहाँ रहले हो? गोरो नहीं गोरे कार सोरी आवे। भाई क्या कर रहे हो रे? का कहल जाओ भैया हमरो इनकरा से हो गइल बा। और सब करे? क्या? हां ठीक बा अब तक भैया की शादी खत्म हो गई। हां और लगन भी खत्म हो गई बा। अच्छा ठीक बा, अगला लगन में तोरो शादी ना बियाह हो जाई। ओबे करावो बिना लगने करा दे जो उहे त कीड़ा के मोरे। चल ठीक बा। अच्छा ठीक बा, चल लेके चल, ओई जगह शादी हो जाए तोरो मन जे पर।